जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल राजमुनी सीजी ब्लॉग म। त कइसे हव आप मन? सब बने बने हव ना? हमू मन बढ़िया हन संगवारी हो। त अभी एमन सुबेरे सुबेरे करत हवय समोसा के नाश्ता। अभी कुछ नहीं। ओकरे देता है। ओकर दुकान ह बंद हे, वो दो तीन लाए हैं दूसर जगह। तो दे तेल धर दे राजू। दू जगह चिरा गए हे, अलग से छेदरा हो गए। कहाँ गए रे बेटा? ए देबू। अउ अभी दे बनने वाला हे भजिया। ए दे मोर पतिदेव ह काटत हेवय प्याज। त बताहा संगवारी हो, काकर काकर पतिदेव ह किचन म हेल्प करथे तेला। मोर पतिदेव तो हमेशा हेल्प करथे, सभी चीज बर करथे, कपड़ा कांचे बर होय, चाहे खाना बनाए बर होय, सब चीज बर हेल्प करथे। बच्चा मन भी ला संभाल लेथे संगवारी हो। त ए दे बेसन हो गए हेवय रेडी। ए दे डालत हवं खाए के सोडा, ओकर बाद नमक डालही। संगवारी हो, कोन कोन ला भजिया पसंद हे, आ जावा आप मन भी खा लेहा। दे मोर पतिदेव बनात हे एकदम प्यार से। ओहू म पानी ला बहुत ज्यादा डाल डरिस हवय, त ओमा फिर से डालही ओमा बेसन, तब थोड़ा गाढ़ा होही। एकदम पतला कर डलिस हवय। दे अम्मा हे मेर बइठे हवय। ओकर बाद ओदे पहली बार ओदे डालत हवय, भजिया ला डाल डरिस। ओकर बाद ओदे निकाले के लाए हवय छाने के ला, भजिया छाने के ला। एमेर देबू ह दे अपन साइकिल ला लगा के टिप्पा ऊपर चघ गए हवय। अउ शहद ला ओदे पकड़े, शहद ला खाहां कहिके। शहद बहुत खाथे एमन, त थोड़ा थोड़ा से टाइम पास बर दे दे रहिथन। त ए दे मैं ढार के ओला देवत हवं, थोड़ा से ही देहंव, ज्यादा नहीं देवंव। ए दे अब तो खसकिच भाग गे। अउ दे पहली बार ही निकले हेवय, निकले भी नहीं हे। अउ ओह चिकन म ही खाहां कहिके, ले दे चिकन ला उतना ले आए हे, रात कन के रहिस हेवय। त मैं बोले, हाँ, थोड़ा से ले गरम कर कटोरी में कहिके, त ए दे निकालिस हे थोड़ा से ले, ए दे। ओकर बाद ए दे पहली बार निकल के डाले रहिस हे ओह तेन वाले भजिया ह, दे गरम करत हे एती बर, ए दे कर। ओकर बाद मैं हे दे डालत हव भजिया। ए देख सकत हव आप मन, अब ए दे एह जाही खाही, खाए के बाद देखा ए दे एमेर खावत हेवय। ओकर बाद ए दे मोर बर बनात हे नींबू पानी, तैं कुछु नइ खाच अइसे कहिके मोर बर नींबू पानी बनावत हेवय। त काकर काकर पतिदेव अइसने बनाथे संगवारी हो, बताहू। त मैं चटनी ल पीस लूँ, ओकर पीसत ले मोर नींबू पानी हो जाही रेडी, पिए के लइक ए दे बन गे। त ओकर बाद मैं पी लूँ। ओकर बाद मैं ह ये दे पीस डरे हवं चटनी ला संगवारी हो। सिल म पीसे हवं, ओती बर ओकर दादी मन तैयार होथे। अभी बेसन थोड़ा से बचेच हे बनाए बर। ओकर बाद कितना टाइम आओगी? शाम को। हाँ? शाम को, शाम को। शाम को? चलो दादा मेरे। नहीं, वीडियो बना रहा हूँ। अरे वीडियो बना रहा हूँ। वीडियो का मतलब समझती है? नहीं समझता। यानी बनने वाला। ले, ले, ठीक है। चल। तो अपना लाइट में जाते हो कागज पर। आज आप कितना टाइम आओगे? शाम को, शाम को, शाम को। आप कितना टाइम? शाम को, रात को 9 बजे के बाद। एती बंद कर दे। हाँ, ठीक है। कहाँ से घूम, एती बंद कर दे, चल। कहाँ से घूम के आओगे? हम लोग कानन पेंडारी से घूमने आ जा रहे हैं, वहाँ से घूम के। तैं कहाँ जाबे? नहाए हस? नहाए हस? जाबे? तो जाबे, तोर मम्मी भी जाही, जा। जा। नहीं, जा। नहीं, नहीं। मैं तेरे लिए आइसक्रीम लाऊंगा। नहीं, नहीं। छोड़ ना। नहीं जाते बेटा, वो आर्या के घर जाते, आर्या के घर। चप्पल नहीं पहने आज रे। कपड़ा नहीं पहने। देखा संगवारी हो, ओ दे ओकर दादी दादा मन कहि दिस हवय के कानन पेंडारी जाथन कहिके, जिद्दी करत हे महूँ जाहाँ कहिके। अउ मन जात हवय दलदलिया यानी अम्मा के। अम्मा मन के जाए के बाद आइस कचरा गाड़ी, त एदे लइका मन कचरा निकाल के एदे बाहर निकाल दिए हेवय। अउ अक्षत नहात रहिस हे, त उसने ही धर के निकाल ले हेवय। लइका मन जहाँ गाड़ी के आवाज़ सुनथे, कचरा गाड़ी के, तहाँ जैसे भी रहिथे, एकदम आँखी मूंद के कचरा ही निकाले बर निकल जाथे। पूरा देख सकत हव आप मन, अक्षत कपड़ा भी नहीं पहने, नहात ल छोड़ के आए हे। लइका मन बहुत खुश हो जाथे। ओदे देखा, डांस करे ल भिड़ जाथे। आज के वीडियो इहें तक संगवारी हो। वीडियो अच्छा लगही त लाइक सब्सक्राइब जरूर जरूर कर देहा संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।